पटकाए नहीं, ऐसे कहिके ये प्रैक्टिस करत हे। ये देखो, अब पटका दिही नहीं त खूब पिटाई खाही हो। जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू। त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हवन। तो संगवारी हो, चलो फिर आज एक नया दिन आप मन के साथ में मुलाकात होही। तो आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो। तो चलो फिर संगवारी हो, चलथन। तो संगवारी हो, मेहा अपन मंदिर के आज मेहा पूजा करहूँ। त मंदिर के मेहा बर्तन मन ला, ये देखो, मेहा साफ कर डले हवों, ये दे। और ये दे छोटे छोटे कटोरी मन भी हे और दिया मन भी हे, ये दे मैं साफ कर डले हवों। और साफ करके अब मेहा मंदिर में ले जात हवों। तो फिर मैं मंदिर में पहुँच गे हवों, अउ काबर के आज मंदिर के मेहा साफ सफाई ला करहूँ ऐसे कहिके। तो जो शंकर भगवान हवे, तो शंकर भगवान ला मेहा ये देखो नहला देत हूँ अच्छा से। पहली एला अच्छा से साफ कर देत हूँ। तो एमा मेहा थोड़ा से शैम्पू डाल दे रही हूँ, तो शैम्पू से ही मैं अच्छा से एला साफ कर देत हूँ। और ये वाले तार के ब्रश से मेहा साफ कर देत हूँ, काबर के एमा टीका लगे रथे ना, तो टीका मन भी हा पानी से बह बह के लाल लाल हो जाथे। ऐसे करके तो मेहा एला अच्छा से साफ कर लेत हूँ। ये देखो, साफ करत हूँ और यहाँ से जितना सामान रहिस हे तो सब ला मेहा हटा के, सब सामान ला मैं हटा के देखो किनारे कर दे हवों। तो यहू भगवान वाला मेहा पोंछ के फिर अंदर रखहूँ और सब मांज के मेहा साफ करके ला डले हूँ ये थाली लोटा मन ला। तो फिर मेहा एमन ला साफ करके मेहा फिर रख दूँ। मेहा भगवान मन के साफ सफाई कर डले हवों और शंकर भगवान ला भी मेहा नहला डले हूँ साफ करके, लेकिन अभी जल चढ़ाना मोर बाकी हवे। मेहा अभी जल चढ़ाहूँ और जो छोटे भगवान मन, मतलब जो फोटो वाले भगवान मन रहिस हे, तब वो भगवान ला भी मेहा पोंछ के ओला रख ले हवों। अउ मोर मेहा आरती के थाली ला भी मेहा सजा के रख ले हवों। ए हरे भगवान मन के भोग लगाना हे मोला। अउ मेहा दिया में भी बाती और तेल करके रख ले हवों, अगरबत्ती ला भी रख ले हवों थाली में। और फूल और शंकर भगवान के लिए ये वाले फल मेहा लाए हवों और ये फुड़हर के फूल हे। तो ये सब ला मेहा अभी आरती के थाली ला मेहा सजा के रख ले हवों। अउ ये वाले सिंदूर से मेहा सब भगवान मन ला मेहा टीका लगाहूँ ये वाला सिंदूर से। तो मेहा एला डिब्बा में हमेशा रखे रथों, काबर कि पानी घुस जाथे त फिर गीला हो जाथे और खराब हो जाथे करके। और ये शंकर भगवान ला मेहा गुलाल के ओम बनाहूँ। तो ये शंकर भगवान के लिए हरे और ये ह सब भगवान के लिए हरे। तो शंकर भगवान में गुलाल के ही हमन हा उपयोग करथन और सिंदूर के ला सब भगवान के लिए उपयोग करथन। और शंकर भगवान के लिए भस्म के भी हावे, तो भस्म ला आज मैं नहीं लगाऊं करके, तो आज मैं यही वाले गुलाल से ही मेहा ओम बनाहूँ, ऐसे करके ये गुलाल ला ही निकाले हूँ। अब मोर पूजा हा कंप्लीट हो गे हावे। भगवान मन ला भी मेहा फूल, अगरबत्ती, दिया मेहा जला डले हूँ, भोग भी लगा के धूप वगैरह सब दिखा डले हूँ भगवान ला। तो चलो देखो आप मन हा कि मोर भगवान हा पूरा, मतलब दिया अगरबत्ती जले के बाद कैसे लगत हे। तो ये देखो मोर बजरंग बली के भी मेहा पूजा कर ले हवों। तब मेहा कटोरी में लगा दे हूँ भोग और फूल मन ला चढ़ा दे हूँ। और बजरंग बली के पैर के नीचे मतलब ये वाला पत्ता रखे हूँ, फुड़हर पत्ता ला रख दे हवों, ओला भी मेहा रख के पूजा करथों। और ऊपर में हावे साईं बाबा और शंकर भगवान ला भी मेहा फूल चढ़ा ले हवों और कटोरी में भोग लगा ले हूँ। ए मन हा भगवान मन के छोटे छोटे कटोरी हरे, ओला भी मेहा, ओमा मेहा हमेशा भोग लगाथों। और नंदी भगवान भी हा मस्त फूल पहन के तैयार हो गे हावे। तब फिर मोर पूजा हा रेडी हो गे हे और नीचे में लगा दे हूँ मेहा भगवान मन ला आज धूप दिखा दे हूँ। तो संगवारी हो, चलो देखन कि नाश्ता में आज का बने हे। तब फिर नाश्ता करें। तो नाश्ता में बने हावे आज चाउमीन बने हे, ये देखो चाउमीन। तब फिर मेहा निकाल लेथों चाउमीन ला अपन प्लेट में, काबर कि मोला खाना हे आज चाउमीन, नाश्ता करना हे। तो मेहा निकाल लेथों चाउमीन, ये देखो मेहा निकालत हूँ चाउमीन अपन प्लेट में, मेहा निकाल लेथों। मोला अच्छा लगथे चाउमीन हे, ये दे। ये मेहा निकाल ले हूँ चाउमीन और सॉस भी मैं निकालत हूँ। तो मेहा ये वाले केचप सॉस ला मेहा निकाल लेथों, टमाटर वाले सॉस हरे, त यही सॉस ला मेहा डाल लेथों, अच्छा लगही सॉस डाले के बाद में। तो चलो फिर एक जगह बैठ के और दोपहर कन के सब्जी ह बनत हे आज हमर घर, शिमला मिर्च और आलू के सब्जी हावे। ये अभी ये ह भुंजात हे, अभी डला हे त तो दोपहर कन के हरे, ये ह भुंजात हे अभी। अउ चावल ह बन गे हावे, अउ चावल बने के बाद में बन गे हावे खट्टा भाजी के सब्जी ह बन गे हावे। ये देखो खट्टा भाजी के सब्जी, और ए तरफ उपले हावे एमन ह सब मिर्ची हरे। तब फिर ये दे, ये खट्टा भाजी के सब्जी ह बन के रेडी हो गे हावे, दाल भी ह बन गे हे। दे, दोपहर कन के खाना ह बन गे, अउ अभी मिर्ची ह भुंजात हावे। तो संगवारी हो, मैं ह नाश्ता करत हूँ आज चाउमीन के। तो चाउमीन ला मैं लेके आ गे हूँ अपन रूम में बैठ के खाए बर, इसे करके यहीं आराम से बैठ के मैं ह खाहूँ इसे करके। बाकी सब झन मन ह खा ले हवे अउ बचे हे, एक आध झन मन बचे होही या हो सकथे माँ ह बचे होही, काबर कि वो अभी नहात रहिसे तेकर वजह से। तो फिर मैं ह नाश्ता ला करे बर लग गे हूँ। और चाउमीन के नाश्ता बहुत ही अच्छा लगथे, बहुत ज़्यादा ही अच्छा टेस्टी बने हावे, काबर कि टमाटर सॉस डाल दे हो ना, तो टमाटर सॉस डाले के बाद ना बहुत अच्छा लगथे। टमाटर सॉस के जो स्वाद हे ना, तो सबसे अच्छा स्वाद लगथे। तो संगवारी हो, मैं ह नाश्ता कर लेथों, ओकर बाद फिर मैं ह आप मन से मिलथों। तो संगवारी हो, मैं ह अभी खाली हो गे हावों। तो खाली हो गे हावों, तब मैं ह मशीन में बैठ गे हावों, काबर कि ब्लाउज ला मैं ह काट के रख चुके रहे हूँ। तब फिर मैं ह वो ब्लाउज ला मैं ह सिल देथों ऐसे करके। तो ये मोर ब्लाउज हवे, तो मैं सिलत हूँ, वो ब्लाउज हरे मोर भाभी के, तो मैं ह सिल के रेडी हो जथों, काबर कि ओला भी देना है ऐसे करके। तो फिर मैं ह बैठ गे हावों मशीन में। तो फिर देख सकथो संगवारी हो कि मैं ह मशीन में बैठे हावों सिलाई करे बर। तो सिलाई करे बर बैठे हावों, तब मोर छोटे वाली बेटी हावे मिष्टी हा, तो वो मोला बहुत ज़्यादा ही परेशान करत हावे और बीच बीच में आके, सुनो आप मन का बोलत हे। सिलाई करत हे मोर। जहाँ पर मैं ह रथों तो बच्चा मन ह जरूरी हे कि अपन मम्मी के साथ में रथे, ऐसे करके तो ओमन ह पढ़थे वही। देखो संगवारी हो, अब शाम कन हमन ह खाबो पपीता, मतलब शाम कन हमन ह पपीता के नाश्ता करबो। तब फिर काटत हावे मीठी ह, बड़े वाली ह, पपीता ला कटिंग करत हावे। आधा ला तो मैं काट के दे दे रहे हावों, काबर कि वो तो पूरा ला कटिंग नहीं कर सके, ऐसे करके त आधा ल काट दे हूँ, तहन ओकर बाद ओहा पीस पीस थाली में काटत हावे, एदे चक्कू के सहायता से। आधा पीस अभी रखाए हावे, काबर कि ये पूरा रहिसे, तेला मैं ह ऐसने करके काट ले रहे हूँ डिजाइन में, ऐसे करके। त ये आधा अभी एमा रखाए हावे, अउ आधा ला हमन कटिंग कर ले हन अउ खाबो। अब खाए के एमन ह स्टार्ट कर ले हावे दोनों बहिनी ह। एदे बड़े वाली मीठी भी ह खात हेबे, अउ अनन्या भी ह खात हावे, दोनों झन ह खाए बर चालू कर दे हे। त अनन्या ओकर छिलका ला उतारत हावे, लेकिन एकदम पतला हे, तेकर छिलका नहीं उतरे, चाकू से नहीं उतरे ओहा। तब फिर चलो, फिर मैं भी ह खा लेथूँ, अउ खा के फिर बताथूँ। काबर कि मोर बेटी मन ह पीस पीस में कटिंग करके दे हवे। मोर बेटी मन बहुत सारा काम करथे, बोलथो ना त कर देथे पूरा काम। अभी पढ़थे, इसे करके मैं ज़्यादा काम नहीं करवाऊँ, लेकिन गर्मी छुट्टी में मतलब बहुत से काम ला मोला करवाना हवे, काबर कि बहुत से काम ला एमन ह करे रही तभी सीखी। अच्छा लेकिन मीठा हावे हे एकला। तो कई ठो पपीता एकदम सोखर्रा रथे, वैसे सोखर्रा नहीं हावे। अब मस्त है, मीठा है, रस हावे, वो अच्छा लगत हे। हमारे यहाँ सबसे ज़्यादा फ्रूट्स ज़्यादा लाथे, तो हमन हा यही पपीता वगैरह, और अभी गर्मी हावे तो कलिंदर, अभी खरबूजा आने वाला हावे। जब हमर दुकान में जब खरबूजा आही, त खरबूजा भी बहुत सारा लाही, त हमन भी खरबूजा ही बहुत खाथन हमन हा। पिछले साल तो बहुत खा रहे हन खरबूजा लॉकडाउन में, तो इस समय भी अब आही, तो फिर खरबूजा जरूर लाही। तो हमन ह यही सब हमर यहाँ दुकान में आथे ना, तो लाथे कि हमन खाथन ऐसे करके, तो बहुत ही अच्छा लगथे हमन ला पपीता ह ऐसे। ये देखो संगवारी हो, मीठी हा कैसे अपन मुड़ी में गंजी बोर ले ये दे, अउ कैसे करत हे, अउ कहाथे कि मैं अलग से अलग छोड़ डलथों, पटकाए नहीं, ऐसे कही के ये प्रैक्टिस करत हे। ये देखो, अब पटका जी नहीं त खूब पिटाई खाही ओहा, काबर कि वो गंजी चपट जाही। एकर नौटंकी चलत हे, देखो ये देख। तो संगवारी हो, हमन हा शाम कन के सब्जी ला सुधारत हवन। त शाम कन के सब्जी में आज हमर घर बनने वाला हवे बरबट्टी के सब्जी। ये देखो, बहुत सारा बरबट्टी हे, ये देखो, बहुत सारा बरबट्टी हे। अउ बरबट्टी के सब्जी हा आज बनने वाला हे, मतलब बरबट्टी के साथ में आलू, बरबट्टी आलू सब्जी बनने वाला हवे। तब एला तोड़े लगत हे, काबर कि एमा नस निकलथे छोटे छोटे, बारीक बारीक, त ओ नस ला तोड़े ला लगथे। अउ खाए टाइम यही मन हा मुंह में आथे, तब अच्छा नहीं लगी, त एला सुधारे ला लगत हे। अउ एला हमन हा अभी तोड़त हन, काबर कि एला अभी बनाना हे, ऐसे करके तोड़त हवन। ये देखो संगवारी हो, बरबट्टी में कीड़ा निकले हे, ये दे। अउ ये बरबट्टी के कलर हावे वैसनेच हे कीड़ा हा, अउ कैसे अपन मुड़ी ला घुमात हे, देखो, ए तरफ मुड़ी हे, ये दे, अउ ये तरफ लपटा गे, ये दे, ये दे। तेकर वजह से बरबट्टी ला अच्छा से सुधारे लगत हावे, ओकर अंदर कीड़ा आ जाथे, ऐसे करके सुधार के अच्छा से देख के बनाबे तब ठीक हे, अउ नहीं तो खात भी चल देथे तानो हा, वो सब्जी हमेशा के लिए छूट जाथे। ये देखो संगवारी हो, हमर बरबट्टी आलू के सब्जी हा बने के चालू हो गे, मतलब भुंजा गे हे अउ हल्दी मिर्चा भी डला गे हावे। ये दे, अब थोड़ा देर में ही एला हमन हा रस्सा वाला सब्जी बनाना हे, ऐसे करके तब फिर हमन हा पानी डालबो एमा। तब अभी एहा भुंजा के पूरा रेडी होवत हावे। अउ एक तरफ लग गे हावे, चावल बनत हावे, ए दे अभी चावल डला गे हावे। ए देखो, ए दे चावल अभी डला गे हावे, डबकत हे। तो अभी भुंजात हे अउ एला हमन ह ढक्कन से ढक देथन अभी। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो ह यहीं तक रहिस हे। त आप मन ला ये ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हे, ओला आप मन कमेंट में जरूर बताओ अउ लाइक अउ सब्सक्राइब जरूर करे करो। तो संगवारी हो, जो मोर चैनल में नया जुड़े हो, वहू ह सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया ब्लॉग वीडियो ह पहुंचत रही अउ आप मन ह आसानी से देख सकथो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।